జయ జయ శుభకర వినాయక శ్రీకాణిపాకవర సిద్ధి వినాయక జయ జయ శుభకర వినాయక శ్రీకాణిపాకవర సిద్ధి వినాయక क्रियन्ते अहर्निशं मया दासोऽयं इति मां मत्वा विघ्नेश्वर सर्व अपराधां क्षम्यतां मम सहकुटुम्बस्य क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि द्वारा सकल देवता विघ्नेश्वर देवता अनुग्रह प्रसाद सिद्धिरस्तु सकल अपराध क्षम्यतां। ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने वयं वै सर्वनाय कुर्महे समे कामां कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु शतायुः पुरुषस्य शतेन्द्रियायुष्केवेन पदवीयोगिता फलसिद्धिरस्तु सकल मनोभीष्ट फलसिद्धिरस्तु सत्याः सन्तु यजमानस्य कामाः।